नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तब पहला खबर बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के बारे में, जिनकर गाना जिंदगी के काल्हे वीडियो टीजर रिलीज कर दिहल गईल बा। करीब 20 घंटा हो चुकल बा ई गाना के टीजर के रिलीज होला और 2,80,000 से ज़्यादा दर्शक लोग देख चुकल बाड़े। आप लोग के बता दी, वायरल भोजपुरी यूट्यूब चैनल पर फुल टीजर रिलीज हुईल बा। काफ़ी शानदार टीजर बा, आप लोगन के जाके देखे के चाहिए। बहुत ही शानदार गाना के शानदार टीजर। दूसरा खबर बा भोजपुरी फिल्म दंड नायक के बारे में, जोना में यश कुमार मिश्रा के एगो अलग ही रूप आप लोगन के देखे के मिली। एकर ऑफिशियल ट्रेलर आप सबके बीच में रिलीज होके जा रहल बा बिहान, यानी कि 15 तारीख के। तो आप लोग तैयार रही। 15 दिसंबर सुबह 6 बजे एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर यश कुमार मिश्रा और काजल राघवानी की फिल्म दंड नायक के ऑफिशियल ट्रेलर आप लोगन के देखे के मिल जाई। पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी। तीसरा खबर बा भोजपुरी गायक प्रमोद प्रेमी यादव जी के बारे में, जिनकर गाना करे का आरा चालू ओकर वीडियो सॉन्ग रिलीज कर दिहल गईल बा। आज सुबह सुबह ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी यूट्यूब चैनल पर गाना तो बहुत ही दमदार बा, लेकिन जौन कमी रह गईल बा उ रह गईल बा प्रमोद प्रेमी यादव जी के डांस में। जी हाँ, जो बात सच बा गायकी के उनका कोनो कमी ना बा, लेकिन उनका के अभी डांस पर बहुत काम करे वाला बा। आप लोग जाके वीडियो देख सकतानी। वीडियो अच्छा बा, बस थोड़ा सा डांस में हमें कमी लागल। चौथा खबर बा भोजपुरी हिट मशीन पानी पानी सॉन्ग के बारे में। जी हाँ, हिट मशीन के पानी पानी सॉन्ग एगो सबसे धांसू रिकॉर्ड बनौले बा कि 4 दिन के अंदर 1 मिलियन लाइक प्राप्त कर लेले बा और करीब 23 मिलियन से भी ज़्यादा व्यू प्राप्त कर लेले बा। 2.5 लाख से ज़्यादा कमेंट प्राप्त कर लेले बा और खूब धमाल मचा रहल बा। तो खेसारी अक्षरा और बादशाह के जोड़ी दर्शक लोगन के बहुत ज़्यादा पसंद आयल, बहुत ज़्यादा रिकॉर्ड बनौलस और उम्मीद करतानी यही तरीका से ई गाना कम से कम 500 मिलियन व्यू तक जरूर जाए लाइफ टाइम में। पांचवा खबर बा जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार वीडियो गाना रिलीज भइल बा काल्हे निरहुआ म्यूजिक वर्ल्ड यूट्यूब चैनल से। जी हाँ, जौना गाना के नाम बा फटी त फटी लेकिन पावर न घटी। जौना गाना के निरहुआ जी के साथ शिल्पी राज गौले बड़ी और फुल वीडियो काल्हे निरहुआ म्यूजिक वर्ल्ड पर रिलीज हो चुकल बा। 5 मिनट 24 सेकंड के ई वीडियो गाना में निरहुआ जी के साथ आप लोगन के आम्रपाली दुबे जी नजर आई हैं। तो जाई जाके देखी और एंजॉय करी। छठा खबर बा भोजपुरी एक्टर प्रदीप पांडे चिंटू के बारे में, जिनकर फिल्म जौन बा विवाह 2 ओकर एगो नया गाना रिलीज होखे वाला बा आज शाम 7 बजे। जौना गाना के नाम बा मोहब्बत हो जाए किसी से। जी हाँ, जोना में आप लोगन के चिंटू जी के साथ अक्षरा सिंह नजर आई हैं। फुल वीडियो सॉन्ग आज शाम 7 बजे एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर आप लोगन के देखे खातिर मिल जाई। त तैयार रही। सातवां खबर बा भोजपुरी गायक समर सिंह जी के बारे में, जिनकर एगो गाना आज सुबह सुबह रिलीज हो चुकल बा वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर। जौना गाना के नाम बा मुस्की चवनिया। जी हाँ, समर सिंह ई गाना के गौले बड़े, साथ में खुशबू तिवारी केटी गौले बड़े। गाना में आप लोगन के समर सिंह के साथ आकांक्षा दुबे जी नजर आई हैं। गाना 4 मिनट 42 सेकंड के वीडियो सॉन्ग बा, जो कि वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर जाके आप सभी दर्शक लोग देख सकतानी, एंजॉय ले सकतानी। आठवां खबर बा भोजपुरी जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी की फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 के बारे में, जो कि भोजपुरी इंडस्ट्री के अब तक के सबसे पॉपुलर फिल्म बाड़ी यूट्यूब पर। जी हाँ, काहे से कि ई पहिला ऐसन भोजपुरी फिल्म बनल बाड़ी जोना कि यूट्यूब पर 30 करोड़ से भी ज़्यादा दर्शक लोग देख चुकल बड़े। जी हाँ, निरहुआ हिंदुस्तानी 2 वेब म्यूजिक यूट्यूब चैनल पर अपलोड भइल रहे और अभी तक 300 मिलियन से भी ज़्यादा दर्शक लोग देख लेले बड़े, जो कि अब तक के भोजपुरी के सबसे बड़ा फिल्मी रिकॉर्ड बा। तो आज की खबर इतने पर समाप्त होता। अगर आप लोगों की खबर पसंद आयल बा तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। मिलब अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।